ए, पूजा के बा। ए, का होगे जी? इही हमर घर हरे वो। इही घर हरे। अउ इही हमर गाँव हरे। हाँ। एक काम कर, तें इही जगह में खड़े रह, मैं पूजा बेटी ला लोटा में पानी धर के भेजत हँव ना। ए पूजा बेटा, ए पूजा। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा। कहाँ गे रहे बेटा? मंदिर गे रहे बेटा? अउ मैं कहाँ गे कहिके अब्बड़ चिल्लात रहेंव रे मोर हीरा। का करबे महतारी हो, आज मोर एक झन लइका, आज इही लइका ला देख के आज ये दुनिया ला मैं देखत हँव। बाबूजी। हाँ बेटा। आगे बाबूजी। आगे बेटा। त कइसे एके झन दिखथस बाबूजी? एके झन दिखथस कथस? हाँ बाबूजी। तें मोला बार बार बोलत बेटा, बाबूजी तें मोर महतारी लाबे, महतारी लाबे कहिके। आज तोर हर शौक ला पूरा करत आत हँव बेटा, आज तोर यहू शौक ला पूरा करे बर जात हँव। सुनत हस, मैं एके झन नइ हँव, तोर बर मैं हा मौसी माँ लाहूँ बेटा, लोटा में पानी धर ले, डहरिया में खड़े हे, आके अंगना में ले आ बेटा, जा। हाँ बाबूजी। जा बेटा, जल्दी जा। खुशी रह बेटी, खुशी रह या। ये दई, मैं नानचुन लइका होही कहत रहेंव, ये तो सौंहत जवान होगे हावय या। तोर का नाम हे बेटी? मोर नाम ला कथस माँ? हाँ बेटी। मैं, मोर नाम तो पूजा हे माँ। पूजा नाम हे या? हाँ माँ। जइसे तोर नाम हावय बेटी, तइसे तोर रंग रूप दिखत हावय या। चल माँ, अंदर डहन चल। ए, चल आ या। ए पूजा बेटा। हाँ बाबूजी। तोर माँ पसंद आइस? हाँ बाबूजी, मोला तो माँ पसंद हे। तोर माँ पसंद आ गे? ए पूजा के माँ। ए, का होगे? सुनत हस? हाँ। आज मोर इही एक झन लइका हे। हाँ जी। आज इही लइका के जिद में आज मैं तोला एकर महतारी बना के ले आहूँ। हाँ। आज ए लइका एक माँ के ममता, प्यार, दुलार के बिना आज बहुत दुख तकलीफ ला पाइस। हाँ जी। जेन तकलीफ ला मोर लइका आज माँ के ममता अउ दुलार के बिना पाइस, ओला अइसे मया अउ दुलार देबे पूजा के माँ, हमेशा हमेशा के लिए वो दुख अउ तकलीफ ला भुला जाय वो। सुनत हस पूजा के बाबू। हाँ, पूजा के बाबू। आज मैं पूजा बेटी खातिर तुमन मोला घर में लेके आए हव ना। हाँ, पूजा के मोर पूजा बेटी ल अतका मया दुलार ला दूहूँ पूजा के बाबू। मोर पूजा बेटी के आँखी में कभू आंसू नइ आवन देवँव वो। बस मोला तो अच्छा ये पूजा के माँ। हाँ। बाबूजी। हाँ बेटा। आज तक तो हमन दोनों कोई घर में रहेन। दोनों कोई घर में रहेन बेटी। त घर ला दोनों कोई चलात रहेन। हाँ बेटा। आज माँ आगे ना बाबूजी। हाँ। त घर के चाबी ला माँ ला दे। माने घर के सियानी ला माँ ला दे दूहूँ कथस। तोर विचार हे ते दे दे बेटा। ए बाबूजी, घर के चाबी। सुनत हस पूजा के माँ? हाँ। मोर पूजा बेटा के कहना हे बाबूजी, जइसे भी होइस, ए घर ला हमन दोनों के सियानी करेन, चलाएन। हाँ। लेकिन हमर घर में आज ममता आगे, मया आगे, दुलार आगे, माया आगे। हाँ। आज ए घर के सियानी ला आज मोर माँ ला दे दे के चाबी ला देथे। हाँ। ए चाबी ला दे से पहले मैं तोला दू ठन वचन बोलथँव। का वचन? आज ए मोर घर में कभी भी विपत्ति ला तेहा ए घर में प्रवेश करन मत देबे पूजा के माँ। हाँ जी। ए मोर स्वर्ग जइसे घर ला हमेशा स्वर्ग जइसे बनाए रखबे वो। ए घर ला अच्छा से चला लेबे। आज ये घर में आते भार तुमन मोला घर के सियानी ला सौंपत हव ना। हाँ, पूजा के माँ। तुमन ला वचन देत हँव पूजा के बाबू, मोर ये घर ला ना मंदिर बना के रखहूँ या। अभी मंदिर मा मोर पूजा बेटी मूरत बना कर पूजा ला करत हँव या। बस मोला तो अच्छा ही पूजा के माँ। ए पूजा बेटा, हाँ बाबूजी। सुनत हस बेटा, हाँ बाबूजी। एक कन तोर कोतवाल कका कर जात हँव, जब तक तें घर में बढ़िया से तोर माँ ला देखा दे ना। हाँ बाबूजी। माँ। हाँ बेटी। तें तो आ हस हमर घर में आ। हाँ या। हमर घर ला तो नइ देखे माँ। मैं तो देखेंव बेटी। चल माँ, मैं हमर पूरा घर ला दिखा देथँव या। ए चल बेटी, चल या। माँ। आई, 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 ले देखे हो, आई, हमर का कोतवाल का थोड़ी दी होय, बिहनिया के निकले या, बिहनिया के आई, कोन जनी कते डहन जाके मुड़ा होही ते, आज तो घर में आन दे, ओकर बारा ली बजाओ, तो मैं होएगा मैं, कोतवाल तो भाई मां से, दे ताले ले कोतवाल। दौड़ो दौड़ो हवलदार, राजा के चोर ह भागा। दौड़ो दौड़ो हवलदार, राजा के चोर ह भागा। अरे राजा के चोर ह भगावत हे, राजा के चोर ह भगावत हे, राजा के चोर ह भगावत हे, राजा के चोर ह भगावत हे। अरे राजा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो हवलदार, राजा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो हवलदार, राजा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो हवलदार, राजा के चोर ह भगावत हे। छत्तीसगढ़ संगठन, हमर छत्तीसगढ़ के नाचा होथे, बड़े के ला बड़े। बड़े सुनो, मंझला के मंझला सुनो, छोटे के ला छोटे सुनो। हाँ, जागे जागे खा के पी के, अरे नाचा गम्मत के आनंद लेवत जहू हो। ये बिलैया वो ममा दाई, चियां ला लेगे। ये बिलैया वो ममा दाई, चियां ला लेगे। ये बिलैया वो ममा दाई, चियां ला लेगे। अरे, अरे, का हो गे वो, का हो गे वो? तैं कइसे करथस वो? फूट गे। ए, फूट गे? ओ। का हो? दोनों अंडा फूट गे। फूट गे? तुम्हारे हाथों में लो भगवान के दो लाए। या भाई। तो ओला कोन खुरानी ते? पहले बता। क्या बताया जाए यार, भगवान कसम। अरे यार, हमारे यहाँ मिसेस, ठीक है नहीं? अरे कोतवाल कुछ भी रहे, लेकिन कोतवालिन बम रहना चाहिए। आई, आई। ए! त कस कोतवाल? आई, कइसे हे? गाँव मन नइ जानत हो? मैं इहाँ कोतवाल नइ हरंव तेला? गाँव मन जानत हे, लेकिन मतलब ये हे, आधा मन जागत हे, आधा मन थोथना गड़िया रे। वो मन जाए। हाँ। वो। आई, का वो? खाना। थाना, थाना कथस कोतवाल? का हो गे ते थाना, थाना कथस ओ? हाय। काबर थाना, थाना कथस ओ? ए, उसने कहा था थाना? एला मैं खाना कहाथंव भैरी पोथी। बासी रे, बासी। एकरे सेती के हो बहिनी, कहूँ मत आए कर, कहूँ मत जाए कर कहिके। आई, कहाँ ना फांसी यार, पुलिस कथे आई। ओरे कहाँ भैरी पोथी। खाना कथों त थाना कथे। बासी वो कथों त कोन ला फांसी होय कथे। हाँ, जा फांसी होय। छोड़ाबे ओला। अरे, मैं हा कोन फांसी हरों कहत हूँ यार? देख, हमर इहाँ कोतवालिन के ड्रेस कइसे चिकचिकात हे। कोतवालिन के चिकचिकात हे, कोतवाल ला देखबे त सेठरात। हाँ, त नी चिकचिकाबो हो, हैं? ते हा जेकर पाबे तेकर, मार दारू पी के ओम खोटे रथा, कपड़ा लत्ता बने रही। अच्छा, ये बता, ये मोर सबले कपड़ा हे। ये दाई, ये दाई, ले देखे दीदी हो, हैं? आज तक ले आ बहिनी हो, हैं? एक छाया नी ले हे यार, मोर ले हे कथे। अच्छा, ये काकर हे? हैं? कोन रे? मोर मइके के। हैं? मोर मइके के। तोर मइके के? दावा। अउ ये कनिहा के? आई, अउ मोर भाई ले। अउ गला वाला के? आई, यहू मोर मइके के। अउ देखे, अब मोर तनखा कहाँ जात हे? तनखा जानो कहाँ कर सकते? ये सब तोर मइके के? एला बता दे, एला बता दे, कोतवालिन, ये कोन पहिरे? आई, एला मोर भाई पहिरे हे। कोन हा? मोर भाई हा। ले भले बता, इहाँ से लेके सवांगा ओकर भाई करत हे, सब ल उही पहिरात हे। अब मैं सात भावर के घानी मुंदी गिरे ते के फोकट। हाँ? कुर्सी मांगबे। ये नहीं। तोर कर तो डेना वेना नहीं हे। नहीं, नहीं, वो डेना। सब ल घाम घाम ले बइठबे। 21 दिन तक सेबे, 21 दिन के बाद ये चीं, चीं, चीं। हाँ, तोला सरम नहीं लागे वो? जइसने पास तइसने गोठियाथस, ये गाँव कोन बने कही? हाँ, हमला बने कही, ये हमर बने के 109 है भाई। ए? हाँ? सुनत हस? हाँ। घर में नहीं रहस नहीं, त हमर का पटेलारी सो। अब का की? ए दाई, किसे? कोतवाल घर में ही तुरंत भेज देबे किसो। भैया, यहाँ से तुरंत भेज दे किसे? ऐसे? हाँ। तो आगे नहीं बताते हो? हाँ, जल्दी जाबे अउ जल्दी आबे बता दे। मोरे दौना ला खवा दे बीरो। मोरे दौना ला खवा दे बीरो। मोरे दौना ला। भारी दौना ल पान खवाथस का बात? मैं वा कोतवाली नहीं। कोतवाली नहीं कहत रहे। कैसे? अच्छा, ये बता भैया। हाँ भैया। गाँव डहर सब बढ़िया, बढ़िया? बढ़िया, बढ़िया। के दिन हो गे हमर घर गे हस ते? एक हफ्ता हो एक हफ्ता हो गे। पूजा बेटी इतना जम से भड़के हे। चल जल्दी बलाथे घर चल। पूजा बेटी बोले पूजा बेटी भड़के मर। चल भैया। मोरे दौना ला खवा दे बीरो, पानी रे, पानी रे। ए पूजा। हाँ बाबूजी। वही तो। तोर कका। ए दाई। पाँव परत हों कका, पाँव परत हों कका। बइठ रे, बइठ रे, बइठ। कका, एक कुर्सी बइठ ना। ओहो, वाह लइका, वाह बेटी, तोर बराबर लइका होना मुश्किल हे रे। एक पानी कका। हो गया, बेटी। चल लगे लाइन से जान दे। हव। एक चाय कका। वाह, देखे वो दाई बहिनी दीदी मन, ए हरे हमर बहिनी मन के, दाई मन के सम्मान। आहत कुर्सी, पानी, चाय लगातार। मैं जिंदगी में सोचथों, हे भगवान, अइसन सम्मान करिया लइका के जिंदगी में बिहाव मत हो। बेटी के जनम धरे त कइसे हमरे घर में रही? त ये बिहाव हो जाही त ये स्वागत ल कोन करही? ओकर ससुर नी करही यार। एक दिन जाबे समधी मानही, दूसरा दिन जाबे समधी, तीसरा दिन जाबे 3 लाख। कस बेटी? हाँ कका। आ तुमन बाप बेटी अपन मुसुर मुसुर करथो, का पाहो? त कका, आई? तोला बाबूजी कुछु नहीं बताए हे का? कहाँ बताथे, कंजूस हे, खवाए पियाए लागी। कका, बाबूजी ना मोर माँ लाय हे कका। तोर माँ लाय हे? हाँ कका। ओसने चाह ल बाद में पीहूँ। घलो गिरा दे। तोर माँ लाय हे बेटी? हाँ कका। धन्य बेटी पूजा। माँ, माँ के चिल्लात रहे बेटा यार, तोर माँ मिल गे कथे। बने हे? हाँ गा, बने हे गा। बोल चाल? सब में बने हे गा। खाना पीना? कका, अब इच्छा देख लेबे, मोर माँ ला बुला के ला। जय हो बेटी, बढ़िया सोचे वो। तब तो मैं कहता हूँ खुश। अरे माँ। आई का होगे बेटी, का हो गया? चल माँ, लोटा पानी धर के आ। ए, का भरिया? ए, मोर कोतवाल कका हे माँ। ये दई, हमर घर बाबू पाहुना बन के आए बेटी। हाँ, माँ। ए, पार्टी का हो गया? मोर घर में कोतवाल बाबू आए वो, मैं भी पानी धर के आ, तू चल वो। ए, चल दई, ये तो मोर घर कोतवाल बाबू आ गए थे वो, पानी दे के आ था कदे करे यार। आई, ये दे बाबू, पानी को तो ले आ। आई, बाप रे तो बाबू। जय हो। आगू पाछू कहीं हो। ए, दई। ये हतर को आशीर्वाद दे भैया। ये जतका बइठे ते मन ला पाँव परबे, जय हो बेटा। दइया तो पात ले जी रे, बुढ़वा खोद ले जी, अइसे कथे। अब काली एक्सीडेंट होके मर जाबे, ते ठेका ले हे। दई, बड़ धूर के बात लगला जानथस यार। कोई बात हम केहेन फिर हाल जाए होय, आगू पीछू कहीं होय। हाँ बाबू। कइसे हस भौजी? सुनत हस बाबू, ते मोला पूछत हस घर में कइसे हस कहिके। मैं ह ना, मोर पूजा बेटी के मुख ला देख के आहूँ। बहुत। मोर पूजा बेटी ल महतारी के मया ला दूहूँ। धन्यवाद। माँ बेटी के मया ला पाहूँ कहिके घर में आए हँव यार। धन्य माता। वाजिब में कहे गए संगवारी हो, आज ये बेटी माँ के मांग करिस, आज ओला माँ मिल गे। आज ये बेटी के मांग करिस, आज बेटी मिल गे। आज हमर घर, घर एक मंदिर बन गे। बेटी पूजा। हाँ काका। ए माँ के ममता के बेटी, ये तोला दिही। माँ के कुछ बात करबे मत। जइसे का कही बेटी, वइसे मानबे दाई। हाँ बाबू। जनम के मोर सुखियारिन बेटी, ये माँ के दुलार दे देबे। हाँ यार। बिनती मोर अतकी हे। हाँ। जात हँव, मोर पास टाइम नहीं हे। आई, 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 आई। तो कहाँ जात हो, कथा क्या? हमर घर कोतवाली ल अस्पताल में भर्ती करे। ए बाबू, एक तो कभू काल मोर घर में आस या। हाँ। एक कांवरा खा लेते तो जानी रहते यार। मैं आजकल कांवरा नहीं खाऊं भौजी। ए यार। मोला बड़े साइज के धमेला में देबे। ये भाई, मैं तो अब कोपरा में निकालूं कहत रहे वो। ले का होही बेटी, खाना पीना बने हे। अब तो दाई आगे, मैं तो रोज के आहूँ वो। काका, ले ना, खा ले ना का। ओ, कहाँ तो हो तू हो? अरे भैया, आई? 8 दिन होगे भैया, हमन संघरा बइठ के नइ खान। हाँ। चल ना भैया, दोनों भाई बइठ के खा लेबो। अब देखो जी संगवारी हो, तीनों कहाथे, भौजी कहाथे बाबू खा ले, बेटी कहाथे काका खा ले, भाई कहाथे खा ले, कोई पीते ने काट के पी ले। जइसन नहीं तइसन के नाम लेत रथस। सगा एक पीते खाए बर आए हो, का बर आए? ले जात। ए, जात हस या? हाँ। मैं कहत रहेंव बाबू, हाँ। मैं तोला देख डरेंव। हाँ। हैं? एक नजर तुँहर तो कोतवालिन कतिक पान हे, भेज देते बहुत देख लेतेंव कहत रहेंव वो। ओला निकाले के लेक नहीं हे, देखे के लेक नहीं हे। ए, कइसे हे? ओला डलिया तोप के राखथों मैं गाँव में। का भाई वो? अच्छा, ठीक है, मैं ठीक है, भेज दूँ। हाँ। बोल शंकर भगवान की जय। ये तो लगे आप मन ला जतना हँसारिस हँसाय, अब आप मन ला एक सुघर संगीत के प्रस्तुति देबो, फिर मंच के आदेश हे, मतलब पीला बत्ती के आदेश हो गए। एक गीत के बाद आप मन से सादर विदाई।